गृह मंत्री के गृह जिले कवर्धा में एक छात्र को अवैध उत्खनन का विरोध करना महंगा पड़ गया। अब हमर कबीरधाम जिला के जनता मन ला ये सब देखे के, ये सब सुने के अउ ये सब सहे के आदत डाल लेना चाहिए। काबर? काबर कि ये वही जिला है, जहाँ पुलिस वाले के कलर पकड़ के बटन तोड़ना फैशन समझे जाथे। ये वही जिला है, जहाँ आम आदमी ला, पत्रकार ला, विपक्षी मन ला लात घुसा मार के माँ बहन के गाली देना आम बात हो गए। ये वही जिला है, जहाँ किसान के फसल सुरक्षित नहीं है। ये वही जिला है, जहाँ किसान के अन्न सुरक्षित नहीं है। ये वही जिला है, जहाँ आए दिन हमर आराध्य देवी देवता के मूर्ति खंडित करना आम बात हो गए हे। ये वही जिला है, जहाँ भ्रष्टाचार खुले आँखी के सामने म, हमर सामने म होवत हे, लेकिन कोनो सवाल करइया नहीं है। अब हमर छत्तीसगढ़ के, हमर कबीरधाम जिला के जनता मन ला ये सवाल करना चाहिए, जब गृह मंत्री के गृह जिला के ये हाल हवय, त दूसर क्षेत्र के का हाल होही? अब आखिर बढ़ावा कोन ला मिलत हे? आखिर विकास काकर होवत हे?